सबले पहिली जम्मो संगी संगवारी मन ला अउ श्रोता मन ला मोहन चौहान के नमस्कार, जय जोहार। दर्शक मन ला मैं ये कहना चाहत हूँ कि ये गवन फिल्म ला ना बिल्कुल देखव, जैसे छत्तीसगढ़ के जतना भी फिल्म हे, सबो ला मया दुलार तो देते आत हव। अउ ये नया फिल्म आत हवे हमर गवन, तो एला देखे बर झन भुलाहा, काबर कि कहिथे ना, हर राइटर, हर डायरेक्टर एक नया कोशिश करथे कि हमर फिल्म अच्छा रहे, कोई ऊपर कोई नीचे, कोई ऊपर कोई नीचे होत रहिथे। तो ऐसे हमर हे सोच हवय कि इहू फिल्म म आप मन ला कुछ नया चीज देखे बर मिलही। नाम से ससुराल से सीधा गवन। और ओकर बाद नेक्स्ट कौन सा आई फिर? हाँ, छट्ठी में आहू। तो संगवारी हो, हमर साथ में गवन फिल्म के कॉमेडियन संगवारी हो, मैं बात करत हूँ मोहन चौहान जी के। तो एखर ले गोठ बात करबो और जानबो ये फिल्म के बारे में कि कैसे अनुभव है। मोहन भाई, आप मन के बहुत बहुत स्वागत है। सबले पहिली जम्मो संगी संगवारी मन ला अउ श्रोता मन ला मोहन चौहान के नमस्कार, जय जोहार। और सब बढ़िया। कैसे जुड़े हो ये फिल्म ले गवन में? ससुराल के बाद डायरेक्ट आप मन गवन में आ गए। हाँ, अब का हे भाई, ससुराल में तो रहबे करे हन। अब ससुराल ले जाए के बाद में गवन पठोनी होना बहुत जरूरी है भाई। ओकरे नाम से ससुराल से सीधा गवन। और ओकर बाद नेक्स्ट कौन सा आई फिर? अभी नेक्स्ट तो हमर वेब सीरीज चलो हवय बारात सर। चलो। हाँ, नहीं, नहीं, बारात काबर जाबो जी, बारात गवने है तो बरतिया है, सीधा घरे में जाबो। छट्ठी में आहू इसे। हाँ, छट्ठी में आहू। तो संगवारी हो, नवा फिल्म छट्ठी में आहू आई। ऐसा नहीं आवे। आही, आही, आही। तो राइटर से लिखवाए लागही ये चीज ला। हाँ, चलो ठीक है सर। तो मोहन भाई, कैसे अनुभव है अभी गवन फिल्म में आप मन जुड़े हो, तो ओकर बारे में बताओ हमर दर्शक मन ला। तो ये गवन फिल्म जो हवय, बिल्कुल शुद्ध पारिवारिक पिक्चर है। एमा एक्शन भी है, कॉमेडी भी है, और सबसे अच्छा है एकदम सुंदर, जैसे एकदम मतलब कि जो होथे ना, सबसे हट के लव स्टोरी, जेला हमन ला काम करे में भी बहुत मजा आथे। अभी तो ओकर स्टोरी आगे बढ़ते जात हे, बढ़ते जात हे। जब स्टोरी ल जानत हन, तो हमन खुद बहुत अच्छा लगत हे। अच्छा, ये फिल्म से जुड़े कैसे आप मन, कैसे संपर्क होइस आप मन के, और का कुछ कहना है ओकर बारे में? ये फिल्म म अब मैं हर तो हमर जो राइटर चाचा है दिलीप कौशिक जी, ओकर माध्यम से जुड़े हूँ। फिर सर मन करा अपन ऑडिशन क्लिप वगैरह भेजेन। जी। काबर के ससुराल फिल्म म मोला देखे रहिस हवे, त थोड़ा सा पसंद कर लिस। ससुराल फिल्म में महू देखे हूँ, आप मन के वाकई में अच्छा काम है। अरे, धन्यवाद, हिसाब से। धन्यवाद। अभी तक के जैसे एक्टिंग करियर है, आप मन पहली कभी सोचे रहे कि फिल्म लाइन में काम करना है, या फिर बचपन से सपना देखत रहे कि आप मतलब कुछ काम नहीं, बिल्कुल, बिल्कुल, सपना तो हमर बचपन से रहिस हे। जब मोर फर्स्ट स्टेज शो रहिस हे दूसरी कक्षा में, ये रे छम्मक छल्लो वाला गाना में डांस करंव, बस वही समय से मोला मतलब कि सीजी फिल्म में काम करे के बहुत इच्छा रहिस हे। जैसे कोई होथे ना कि हमर ये एक गुरु है, वैसे टाइप के, तो वैसे कोई है क्या छत्तीसगढ़ी फिल्म में, या फिर आप मन बॉलीवुड में कोई पसंद करथे? जैसे अभी फिलहाल आप मन कॉमेडी करथो, हाँ, हाँ। तो कोई एक गुरु होथे जेन आप मन देख के थोड़ा कुछ सीखथो, ओखर से अनुभव लेथो, वैसे ऐसे तो जतना भी स्टार हवय, सीजी के हो, चाहे बॉलीवुड के हो, चाहे साउथ इंडियन हो, है ना, सबो झन से बहुत शिक्षा मिलथे मिले बर। और कॉपी तो खैर नहीं करन, लेकिन देख के ओमन से ना, कॉपी नहीं, हाँ, नहीं, वो होथे ना सर, हाँ, अनुभव ये मिलथे कि हाँ, ये ऐसे होना चाहिए, ओमन के एक्सप्रेशन कैसे रथे, ओ हिसाब से हमन कोशिश करथन कि हमर अंदर से हम का निकाल सकत हन। बिल्कुल, बिल्कुल। और कोशिश रहिथे कि हमर तरफ से 100 देवन। बिल्कुल। तो जो डायरेक्टर साहब है, विष्णु सर है, ओखर से आप मन ला का अनुभव मिलत, का कुछ सीखे ल मिलत है ये फिल्म में? ये विष्णु सर तो बहुत कुछ सिखात हवय हमला। फिल्म के साथ म पूरा जिंदगी जिए के तरीका भी सिखा देथे। जी। काबर कि रियल है कि फिल्म जब हमन करथन, तो ओमा खास बात ये रथे कि वो कैरेक्टर ला जीथन हमन। बिल्कुल। काबर कि जब तक वो कैरेक्टर ला जीबो नहीं ना, तब तक हमन मतलब पब्लिक ले दर्शा नहीं पान कि हाँ, ये हरे का, वो करम हमर नाम नहीं आना चाहिए कि मोहन है। मोहन है। जो मोर कैरेक्टर हवय, जैसे कि एमा मोर नाम हवय मनोहर, तो ओमा मनोहर दिखना चाहिए। अगर मनोहर दिख गे, तो समझियो कि मैं हा एक्टिंग कर पाए हूँ। और जहाँ मोहन दिख गे, तो दिखबे करही जी हर जगह। बिल्कुल मोहन भाई, आप मन वाकई में एक्टिंग के जो एक बारीकी होथे, वोला आप मन बताए दर्शक मन ला, दर्शक मन भी ये चीज ला ध्यान दू। तो मोहन भाई, आप मन का कहना चाहत हो, कब तक आही फिल्म, कब तक आप मन गवन के धमाल मचाने वाला हो? अब ऐसे तो एकर अभी शूट कंटिन्यू चलते छे। हाँ। अब रिलीज डेट अब मानव अगले ही साल, है ना, अगले साल तक बिल्कुल आ जाही। और अपन मया दुलार बनाए रहो। अभी तो एमन के गाना मन के शूट होना है जी, पूरा लोकेशन के जात हवय, वो सब ला देखव और मजा लेवव। तो आप मन मेन ये मा कॉमेडियन के रोल करत हव? हाँ जी, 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 मोर मेन कॉमेडियन के रोल हवय। और हमन के साथ में और हवय, चार पांच भाई हे हमर, मस्त एकदम फुल एंजॉय करथन, फुल मजा करथन और शूटिंग भी चलत हे उसने। जी, तो दर्शक मन के लिए आप मन अउ का कहना चाहत हो? दर्शक मन ला मैं ये कहना चाहत हूँ कि ये गवन फिल्म ला ना बिल्कुल देखव, जैसे छत्तीसगढ़ के जतना भी फिल्म हे, सबो ला मया दुलार तो देते आत हव, और ये नया फिल्म आत हवय हमर गवन, तो एला देखे बर झन भुलाहा, काबर कि कहिथे ना, हर राइटर, हर डायरेक्टर एक नया कोशिश करथे कि हमर फिल्म अच्छा रहे, कोई ऊपर कोई नीचे, कोई ऊपर कोई नीचे होत रहिथे। तो ऐसे हमर हे सोच हवय कि इहू फिल्म म आप मन ला कुछ नया चीज देखे बर मिलही। तो बिल्कुल ये फिल्म ला छोड़िहा झन, सबो झन आहा, मई पीला आहा, डोकरी दाई, कका, काकी, भांची, भांचा, सब ला लेकर के आहा। काबर कि ऐसे पारिवारिक फिल्म हवय जी कि ये नहीं है कि एला नहीं देखा सकन, एला नहीं दिखा सकन, सबके लिए एकदम शिक्षाप्रद पिक्चर हवय ये। अच्छा, दर्शक मन के लिए एक कॉमेडी करके दिखा देते का, आप मन के जो पसंदीदा वाले? ऐसे हमर अब का कॉमेडी करके दिखावन भैया, गरीब आदमी। कोई भी रहे, कखरो भी रहे। का कहथे, चुरथे त खाथन कदा, है ना? हाँ, हाँ। तो कॉमेडी दिखाए बर हे, तब इच ह तो कॉमेडी हे जी। आँखी कान ला बटर देबो त बने दिखबो, है ना? और अगर दांत ला खिसोर देबो त हाँसी लागही तुमन ला, ऐसे कर देबो त रोवासी लागही तुमन ला, ऐसे चलत रहिथे। फिल्म ला देखियो, काबर अगर हमर कॉमेडी देखना हे त गवन फिल्म ला देखियो भाई, तब तो फिर कॉमेडी ल देखे पाहा। अब एकर देखा देबो त फिर का पता नरेश भाई भेजही नहीं तुमन ला। तो यही कॉमेडी हरे संगवारी हो, तो बस बने रहो, जय जोहार। बिल्कुल। नमस्कार, जय जोहार संगवारी हो, आप मन देखत हवव सीजी नरेश चैनल। तो बिल्कुल ये चैनल ला सब्सक्राइब कराओ, एमा के सब्बो वीडियो ला लाइक कराओ, काबर कि ये चैनल के माध्यम से ही हमन ला फिल्म के अपडेट देखे बर मिलथे, काबर कि कहाँ फिल्म शूटिंग होत हे, कौन से नवा फिल्म आत हवय, और जतका हीरो हीरोइन के जानकारी, उमन के जीवनी, हर चीज ला हमर सीजी नरेश चैनल आप मन तक पहुँचाथे। तो बिल्कुल भुलाहा झन। अउ एक बात अउ बता देना चाहत हूँ, जो बगल में घंटा के बटन है ना, ओला चुपचाप दबा दा, ताकि पहली तुही मन करा पहुँचे एमा के अपडेट ह, ठीक है? तब बिल्कुल भुलाहा झन, आप मन देखियो सीजी नरेश यूट्यूब चैनल। जय जोहार, जय छत्तीसगढ़।